अमृतो वस्त्रणमसे अवदनार्थं भक्षभोज्यचोच्यलेख्य मधुरोपहार अमृतोपहार महानिवेदनं निवेदयामि। ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा। ब्रह्मणे नमः। मध्ये मध्ये अमृतपानीयं समर्पयामि। उत्तराभूषणं समर्पयामि। हस्तो प्रक्षालयामि पादो प्रक्षालयामि मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि। ताम्बूलं पूगीफलैश्च कर्पूरेण नागमण्डलीतलैर्युतं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यता। श्रीवरसिद्धिविनायकस्वामिने नमः। मुखवासैत ताम्बूलं समर्पयामि। ताम्बूलग्रहणानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। స్వామివారి యొక్క దివ్యమైనటువంటి అష్టోత్తర నామాలు పూజ చేసుకొని ఆ మహోన్నతమైనటువంటి మూర్తికి గరిక అంటే మహా ఇష్టం.